भइल बहाला गड़बड़ बुझाला भइल बहाला गड़बड़ बुझाला कादू बहुत पिटाइल बारे मिसिर के माल संगे मुखिया जी उखिया में धराइल बारे उखिया में धराइल बारे भइल बहाला गड़बड़ बुझाला भइल बहाला गड़बड़ बुझाला कादू बहुत पिटाइल बारे मिसिर के माल संगे मुखिया जी उखिया में धराइल बारे उखिया में धराइल बारे भागना पौले मुखिया जी लइकन के हाथे धरा गईले केतनो लोग बचौलस लेकिन आधी लेखा खाना गईले भागना पौले मुखिया जी लइकन के हाथे धरा गईले केतनो लोग बचौलस लेकिन आधी लेखा खाना गईले उठल बैठल काल भइल बा उठल बैठल काल भइल दरही पर पटाइल बारे मिसिर के माल संगे मुखिया जी उखिया में धराइल बारे उखिया में धराइल बारे पड़िकल छूटल छड़िकल छूटल बोलता लोग को बोली हो कहेल मिसिर छोड़ब नाही मारब दोनों के गोली हो पड़िकल छूटल छड़िकल छूटल बोलता लोग को बोली हो कहेल मिसिर छोड़ब नाही मारब दोनों के गोली हो खबर गइल बा पुलिस थाना में खबर गइल बा पुलिस थाना में दरोगा जी आइल बारे मिसिर के माल संगे मुखिया जी उखिया में धराइल बारे उखिया में धराइल बारे पंच सब इकट्ठा भइल प्रधान जी के दुआरी हो मुखिया के संग बारी मिसराइन पीछे पीछे छवारी हो पंच सब इकट्ठा भइल प्रधान जी के दुआरी हो मुखिया के संग बारी मिसराइन पीछे पीछे छवारी हो देखी के रोग लवलाइटिस के देखी के रोग लवलाइटिस जाबे दुमेश पगलाइल बारे मिसिर के माल संगे मुखिया जी उखिया में धराइल बारे उखिया में धराइल बारे उखिया में धराइल बारे उखिया में धराइल बारे उखिया में धराइल बारे।